नंढोबागो शहर में पाक फ़ौज जे हक़ में शेरुनि ऐं सियासी तोड़े समाजी माण्हुनि पारां हिकु रैली कढी नारेबाज़ी कई वई उन मौक़े ते दिलशाद बलोच वफाए नायत दुरुस्त माणी ऐं ॿियनि पाक फ़ौज खिलाफ़ु सोशल मीडिया ते हलंदड़ु मुहिम जे सख़्तु लफ़्ज़नि में मज़मत था करियूं पाक फ़ौज मुल्क़ जी ख़िदमत करे रही आहे उन्हीं खिलाफ़ का भी साजिश कामयाब थ न डी अगबानी तो पाक फौज के जवानों कर जे मुल्क तोड़े घर में एक आज़ाद जिंदगी गुजारे रहा हाँ पाक फौज जवान रात बॉर्डर्स से करे करा फर्ज़ अंजाम दे रहा है